जी तो पा हुआ पैसिव रिमोट सेंसिंग से हा ना पैसिव रिमोट सेंसिंग जो तक अगर बुधा तो कैमरा तो तो जो को सो इमेज के कलेक्ट करे कर हल पी ठीक है हा फोटोग्राफी मतलब तो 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 वीडियो के रिकॉर्ड कर वीडियो रिकॉर्ड कें फ्लैश बंद आ फ्लैश बंद आ जो आको सो कैरी नी कर सोर्स ऑफ एल्यूमेशन के सोर्स ऑफ एल्यूमेशन छा एलई डी बल्ब आ एलई डी बल्ब जर न होने रिकॉर्ड न कर सके मतलब ये पैसिव आठ एक्टिव माना जंहिंजे अंदरु ख़ुदि ई उहो सेंसर हुजे सोर्स ऑफ इल्युमिनेशन हुजे या पैसिव मतलब अंदर खुद सोर्स ऑफ एनर्जी हुजे पेसिव मतिलबु जंहिंजे अंदरु ख़ुदि सोर्स ऑफ इल्युमिनेशन या सोर्स ऑफ एनर्जी न हुजे उहा ॿिए खां वठे जीअं हीउ पाण मिसालु वरितोसीं ठीकु आहे हाणे सिजु छा थो करे धरती खे जेको आहे सो ॾिए धरती खे इहे टकराइजी करे पोइ वञे जेकॾहिं सिज मां रोशनी न अचे सेटलाइट खे त न मिले न रेडिएशन्स ठीकु आहे त हीअ जेको आहे हीअ पेसिव आहे ठीकु आहे रिमोट सेंसिंग आहे हाणे ऐं इन ॻाल्हि खे आई थिंक त इन खां वधीक क्लीअर थी नथो सम्झाए सघिजे इहा तमामु आसानु ॻाल्हि आहे हिन खे जेकॾहिं तव्हां थोरो पाण हिन खे ऑब्ज़र्व कंदव न शयुनि खे त इनखे अञा वधीक तव्हां सही तरीक़े सां अंडरस्टैंड कंदव हाणे हिन रिमोट सेंसिंग जा मुख़्तलिफ़ यूज़ेज आहिनि ठीकु आहे या हिनखे अञा वधीक जेकॾहिं तव्हां हिन सम्झो एक्टिव सेंसिंग ते हाणे एक्टिव रिमोट सेंसिंग या पैसे रिमोट सेंसिंग खे एक्टिव रिमोट सेंसिंग खे जेकॾहिं तव्हां सम्झणु चाहियो त तव्हां ॾिठो हूंदो त समुंड जे विच में जेको आहे सो वॾा वॾा जहाज़ फासी पवंदा आहिनि या जेको आहे सो केनेडियन रीजन में केनेडा में जेको आहे सो बर्बाद थींदी आहे सॼा समुंड जेको आहे सो उहो सॼो या एंटार्केटिका में या आर्कटिक रीजन में उतां उहे फासी पवंदा आहिनि ठीकु आहे त उनजी मथो मोनिटरिंग थींदी आहे ठीकु आहे त इहो जॾहिं मथे रेडार आहिनि उहो रेडियो वेबसाइट मोकिलींदा आहिनि त उहे पिक्चर खे कैप्चर कंदा आहिनि ठीकु आहे या स्प्लिट थींदो आहे ऑइल किथे को टेंकर फाटी पवंदा आहिनि जहाज़ कंहिं हेॾी चट्टान सां लॻंदा आहिनि ठीकु आहे समुंड में त उहो छा थींदो आहे त मथां जेके सेटलाइट आहे उहो जॾहिं उहो रेडियो वेबसाइट मोकिलींदो आहे त उहो पिक्चर खे पाण उहो कलेक्ट क्लिक करे वठंदो आहे ख़ुदि बखुद ई त उहो एक्टिव रिमोट सेंसिंग हूंदी आहे जहिड़ी मिसाल आहे सी आईज़ मोनिटरिंग तव्हां करे सघो था मेरी टाइम मोनिटरिंग करे सघो था शिप किथे बीठी आहे ऑइल स्प्लिट डिटेक्शन तव्हां करे सघो था त किथे ऑइल स्प्लिट थिए पियो ठीकु आहे उन खां अलावा जेको आहे सो वेव हाइट इनफॉर्मेशन तव्हां वठी सघो था ठीकु आहे इहे सो छा आहिनि एक्टिव रिमोट सेंसिंग आहे ठीकु आहे पैसे कहिड़ी आहे पैसे जी बहितरीनु एक्ज़ाम्पल हीअ आहे ॿी जेकी मां तव्हांखे जे हाणे ॾिठी वीडियो रिकॉड थिए पियो इहा पैसेव जी इन्फॉर्म बहितरीनु एक्ज़ाम्पल आहे उनखां पोइ यूज़ेज કિત્થે રિમોટ સેન્સિંગ યુઝ દિયા રિમોટ સેન્સિંગ જા મુક્તલફ યુઝ હે જિન ઠીક હે એનવાયરમેન્ટલ મોનિટરિંગ તા કર સકો તા સહી હે તા જો આસો ડીફોરેસ્ટેશન કિત્થે થે પે સ્પીસી ઇન્વેન્ટરી કિત્થે થે પે વોટર શેડ પ્રોટેક્શન યર રાયપેરિયન જે કે સ્ટેપ્શન ઉનમે કેડી ચેન્જીસ اچન પય કોસ્ટલ પ્રોટેક્શન યર મેંગ્રોવ ફોરેસ્ટ કેનીવ કેતરા અવધન પય આ કેતરા ઘટન પય તા ઉનકે સેટેલાઇટ જે થ્રુ ડિસીસ ગો તા ઠીક હે સેન્સિંગ જે થ્રુ उनखां अलावा तव्हां फॉरेस्ट जी हेल्थ या उनजी जेको आहे सो सॼी डेटा खे जेको आहे सो मयर करे सघो था रिमोट सेंसिंग जे थ्रू या जियोलॉजिकल यूज़ेज में बि इनखे यूज़ कयो वेंदो आहे स्टडी कंदा आहिनि लैंड फार्म जी स्ट्रक्चर ऑफ सर्फेस ऑफ अर्थ ठीकु आहे न उनजो जेको फिज़िकल प्रोसेस थिए थो उनखे उहो कंदा आहिनि या अर्थक्रस्ट जी स्टडी जेको आहे उहा बि रिमोट सेंसिंग जे थ्रू थींदी आहे अॼुकल्ह हिकिड़ो नयो हिन में ट्रम आयो आहे अर्बिन मैपिंग एप्लीकेशन हाणे अर्बन मेपिंग एप्लीकेशन में छा आहे त ॾिसो कराची आहे ठीकु आहे या मुंबई आहे या शंघाई आहे या टोक्यो आहे इहे जेके वॾा वॾा शहर आहिनि इन में छा थो थिए त हदि बिल्डिंग्स आहिनि रोड्स आहिनि पार्किंग आहिनि साइड वॉक्स तव्हां इन था गार्डन ठाहियो था सीमेंट इन में सॉइल वाटर मुख़्तलिफ़ क़िस्म जी हिन एप्लीकेशन में त उन में जेको आहे सो यूनिक क़िस्म जी न रेडीएक्टिव या थर्मल मॉइस्चराइज़र उनमां निकिरे थो हा उहो जेको निकिरे थो त उनजी प्रॉपर्टी खे रीड करणु ठीकु आहे उहो इनवायरमेंट ते कहिड़ो नुक़सानात विझे थो या कहिड़ो फ़ाइदो थिए थो ईकोलॉजिकल सिस्टम वॾनि शहरनि खे सम्झण लाइ बि तव्हां रिमोट सेंसिंग खे यूज़ कंदा आहियो ठीकु आहे अर्बन मैपिंग जो मतिलबु इहो आहे त हुन जेको इकोलॉजिकल सिस्टम चेंज थिए पियो बिल्डिंग करण सा मे अचण सा के रोड थान सा ठीक है इकोलॉजिकल जी इन्वायरमेंट चेंज थे पी उन रिमोट सेंसिंग के जरिए अंडरस्टैंड करो स्टडी कर करो था रिमोट सेंसिंग आई होप तो ये सही तरीके से क्लियर इनशाला नेक्स्ट टॉपिक में एक बे नेक्स्ट डे एक बे टॉपिक से मिल्ला हाफिज़